द्वारा डायल किया हुआ अभी बंद है, कृपया थोड़ी देर बाद। The number you have dialed is switched off. Please try again later. भैया चलो ना, खाना खा लो। ना भाई, हमके भूख नहीं के, तू लोग जा काला, जिद मत कर, जा। बाबा बाबा, भैया के खाना खिलाई ना। बाबू। ना बाबा, हमके भूख नहीं के, हम ना खाई। अरे बेटा, तू हमरा के अपना बाप के दर्जा देले बाड़ा, अब बेटा जबले ना खाई तबले बाप भला कैसे खाई, तू बताव। कैसे खाई बाबा, कैसे खाई? जान के चिंता में ई देह बेजान हो गइल बा और सुखल पता ही नियन परान हो गइल बा। अरे ते तो हमार बहादुर बेटा हुए, ऐसे बेजान हो जाइबा त तहरा प्यार में जान कैसे आई बेटा? भगवान पर भरोसा रख बेटा। का भरोसा रखी बाबा, का भरोसा रखी? भगवानों के अमर खुशी देखल नहीं के जात। अरे एगो अनाथ के सर पर तोरा सन बाप के साया त दे दले, लेकिन एगो खुशी के रूप में प्यार भी मिलल ना, तो वो खुशी भगवान के देखल ना गई, वो छीने के चाहता रे। ना बेटा, प्यार तो इंसान के भगवान के दिहल एगो अनमोल तोहफा है। आ भला भगवान अपन दिहल चीज कैसे छीनी है? काहे ने खाना हमारे प्यार से हमके मिलवावत, काहे हमके रुआवत तारे, काहे हमके तड़पावत तारे, काहे बाबा काहे? ए बेटा मत रो बेटा, आंसू प्रेमी के बेजान बना देला। अरे तेरा प्यार के संगे संगे तेरा बाप के आशीर्वाद बा तेरा पे। सब अच्छा हुई बेटा, खा लो बेटा, खा लो, खा लो हमार बाबू, खा लो, खा लो बाबू। ना बाबा, और बात रख देनी, अब हमरा से खाइल नहीं खे जात, नहीं के खाइल जात। राम, एको बात कही, केहू से प्यार कइल अपना बस में होला, पर ओकर प्यार पावल सब नसीब के खेल होला। अब जब तू हमरा नसीब में नहीं खा, तो हम तोहरा के काहे रोकी? आज हमारा अधूरा प्यार तोहरा के दिल से दुआ देता कि जा, तोहरा प्यार के हमार उम्र लग जाए। खुशी कहाँ बाड़ू? तो हर 2 दिन से मोबाइल लिखा लागत, कहाँ बाड़ू?
तहरा खुशी के खुशी पे जमाना की नजर लग गई बा राम। तहर मोहब्बत तहरा से मिले में मजबूर हो गई बा। खुशी मोहब्बत ओकर मजबूर होला जेकर दीवाना टूट के चकनाचूर होला। मत रोवा जान, ना तो तोहर एक एक बूंद आंसू हमरा के खून के नदी बहावे पर मजबूर कर दी। राम, अगर तू अपन जान की जान सही सलामत देखे चाहत तो हमरा के यहाँ से निकाल ना राम, ना तो हम यहाँ मर जाए। हम आवतानी।